तीन भाई एक भेन। हाव। तीनी भाई माई अतरा मोटो प्रेम हेतो की। हाव रे, हाव। आज एक भेन छेनी, एक भेन रेगी, एक भाई रेगो। फिर भी एक दुखेर वात छ। हाव रे, हाव। दी भेने एक वेतो भाई, तू छेनी घरे माई। तू छेनी एक भाई, एक भेन एक रेगो भाई, तू छेनी महले माई, तू छेनी। घर सारी वगारो वेगो, घर सारी अंधारो वेगो, तांडो सुनो लागत, तांडो सुनो लागत। याडी बाप रोज धारो, कोण याद करत बारंबार। सीताराम तारो ये बाप, सीताराम तारो बाप, याडी सुनीता याडी, याडी सुनीता याडी। दादा तारो हरिचंद, दादी तारी रंगीबाई, दादी तारी रंगीबाई, दादी तारी रंगीबाई। काकी काका तोन हर देखर, मनेर माई धावलो कर, तांडो सुनो लागरो, मने सुनो लागरो। एक बेटी अगर से गुजर जास तो याडी बापेन मालम रच की एक बेटी दुख काई रच का दुकान। और माता प्रेम हाई करत की काई बीतच। उंदेर ऊपर बीत मेली। हाव रे, हाव। बाप तारो सीताराम, याडी तारी सुनीताबाई। हाव। वो मने मनेम रोतेच, मने मनेम ढावलो करच। हाव रे, हाव। का कतो कोई उंदुर आंसू देख सकेनी, फिर भी मने मनेम रोज कोण वो भगवाने लगा पोचच उंदुर वात। काकी काका तोन हर देकर, दोस्त लोक तोन याद कर, दोस्त लोक तोन याद कर। तू तो लाडेर बेटी वेती, हर देकर भेन रोवा। बेटी हमार कत गी छ, हमने अंधारो लागरो छ, गली सूनी लागरी छ, गली सूनी लागरी छ, गीता राठोड। अरे, आओ। का कतो जो आचो चीज रच, आपण मार्केटेम जामाचा, एक तरकारी आज छ काई बल्ला छ और परकन लेमाचा। आचोच खरेदी का। आचोच खरेदी कराचा, फिर भगवान भी आचोच खरेदी करच। हाव रे, हाव। का कतो आचो आचो लेलच। आपण काई पाप कर मेले जागो जो भगवान आपण छोड मेलोच। हा, हा। उ बेटी एक भेन आचो धर्म कर मेली करन भगवान शरणे माई जामेली। हा। फिर भी भगवान ओन आत्मा शांति दिए, एक घरे वाळेन आचो हिम्मत दिए। फिर भी वो बेटी भेन एक घरे माई लक्ष्मी बनन आए। मनक्या मोटापणो करेती मोटो केराय नी। हा, हा। मनक्यारो मन मोटो रेणो। मन मोटो रे। मनक्यारो भाव मोटो रेणो। हाव रे। और सब एक गाना कच थाळी। मन भावेती रेणो र।